नमस्ते प्रणाम। भोजपुरिया रिपोर्टर के ए एपिसोड में रउआ लोगन के स्वागत बा। भाई लोग, बद्री झा जी एक दिन लाइव आए रहे और पवन सिंह जी के जौन गाना राजा रंगबाज और खेसारी लाल जी के गाना रंगबाज के बारे में बात कैले। कहलें कि उनकर जौन मतलब पवन सिंह के साथे जौन उ गाना बनौले बड़े ओकर रिस्पॉन्स ज़्यादा बा, पब्लिक ओके ज़्यादा प्यार देता और आपके गाना के बस दो चार जौन आपका मतलब चाटुकार लोग हैं बस वही लोग सुनत हैं। और ये भी कलर लें कि 24 दिसंबर के हम लाइव आइब और प्रूफ दिखाइब कि केकर गाना कहाँ पे आगे बा, केकर गाना बजता, केकर गाना नहीं बजत। तो हालांकि आज जब तक हम वीडियो बनावता नहीं 28 दिसंबर हुए अब तक बद्री झा जी के कोनो भी ऐसा वीडियो या कोनो भी लाइव बातचीत नहीं आयल। तो हम लोग रिव्यू कैनी गाना के कि कौन गाना कहाँ स्टैंड करता। तो जमन खेसारी लाल यादव जी के गाना आगे बाटे व्यूज़ में भी, लाइक में भी और कमेंट में भी, इंस्टाग्राम रील पर भी आगे बाटे। एकरे अलावा हर जगह पे मतलब वो ट्रेंडिंग में बाटे, यूट्यूब के म्यूज़िक चार्ट में भी ट्रेंड करता। तो कुल मिला के सोचे वाली बात ये बाटे कि अगर दोनों सिंगरन का कंपेयर करल जाए खेसारी लाल यादव जी और पवन सिंह जी के, तो खेसारी लाल जी पहले भी कह चुकल हैं कि हमरा गावे ना आवेला। पवन भैया बढ़िया गावेले, उनकर आवाज़ बढ़िया बाटे, नो डाउट। सबके पता बा कि भोजपुरी में पवन जैसन आवाज़ केहू के नहीं खे, लेकिन फिर भी गाना पवन सिंह जी के पीछे काहे रह गई। तो ओकरे पीछे का जो मेन कारण बा खेसारी लाल यादव जी का फ़ैन फॉलोइंग, जौन उनकर फ़ैन लॉयल्टी बा खेसारी लाल यादव जी के, वो कमाल के बाटे। ई इंसान अपने मेहनत के बलबूते अपन इतना तगड़ा फ़ैन बेस बनौले बाड़े कि अगर केहू खोद दी ना कि देखा थी केकर गाना आगे जाता तो फ़ैन एकदम एक्टिव हो जाले खेसारी लाल यादव जी के, और फिर रिज़ल्ट आप लोगों के सामने बाटे। तो मेहनत करा, अगर क्वालिटी कम भी बाटे तो मेहनत से वो चीज़ के बनावा। और बाकी गाना के लिरिक्स दोनों अलग अलग बा, हालांकि म्यूजिक थोड़ा सा मैच करता एक दूसरे का धुन थोड़ा सा। तो एकरे पहले भी ऐसा बहुत सारा गाना भोजपुरी में आ चुकल बा, भोजपुरी खातिर कोनो नया बात नहीं है। तो आप लोग दोनों गाना के प्यार दही, सपोर्ट दही और खूब दम लगा के सुनी जा। दोनों गाना अच्छा बाटे, हम दोनों गाना के सुन ली है। हालांकि जो कंपेरिजन के बाद बात है खेसारी लाल यादव जी के गाना आगे बाटे, हर कोनो बात नहीं। बद्री झा जी हमरा लगता कि यो भी एक प्रमोशन का तरीका हो, ताकि पवन सिंह जी के फ़ैन के एक्टिव करे का। तो केहू से कोनो शिकायत नहीं के, सब लोग अपने अपने जगह पर ठीक बा, सब लोग अपन बढ़िया बढ़िया काम करता, बस ऐसे ही काम करत रही। आप लोग दोनों गाना के सुनी, दोनों गाना के प्यार दी, सपोर्ट दी। बस आज के वीडियो में इतना ही। हम आपसे मिलब एक नया वीडियो में नया खबर के साथ। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी।